बियर पिया खाती माल माना कैले बिया। अरे जी टुंडन भैया तो ऐसे ही बैठल हो, नया साल में माल उल फोन उन करके कि नहीं बाबू सुना उना काल को कि नहीं दिया फोन करके लभर बाबू सोना कैले बिया। अरे वाह जी गुंडन भैया, ये तो बड़ी खुशी के बात हो के जी तोहर माल फोन करके बाबू सोना काल को, तब ई खुशी में बियर उयर पिए पीबो कि नहीं? चलो पिए, बियर पिए के मन कर रहा है। बियर पिया खाती माल माना कैले बिया। अच्छा गुंडन भैया, माल तोर बियर पिए से मना कल को हो, सब वो लड़की को है, लेकिन पियो चुप चाप की दो पिलास की तो थोड़ी कुछ करे पड़ते बाद में, वो पिला की होते। ए हम बारे काबू बहाना कैले बिया। अरे ढटेरी के गुंजन बे, सब की बात मानो तो लोग पी के कहो का ना पी लियो, हम की देखे लेते हो की। समखियले बिया करिहा जानी नासा। अरे ढटेरी के गुंडन भैया, नशा उशा करबो तो की होते, डरी उड़ी नशा करे चाहे नशवा के लट की होई तो बटेल को तोरा उ। के तोहरा बिगाड़ जाई दासा। अरे टेरी के गुंडन भैया, वो डॉक्टर उक्टर है की है, टेंशन उशन हो के थोड़ा दुष्टो उठे बुढ़बा बना लो तोरा। टेंशन में अभी तक ना खाना खैले बिया। अच्छा गुंडन भैया, खाना उना नहीं खेलको। हाँ गुंडन भैया, पीलो ने कखन की तोर बटिया भुला गलियो, आडे ने भुला गलियो, ई बटिया बोल दो खन ओकरा टा। जन भुलाई हा हमरो my dear. अच्छा ये बात है गुंडन भैया, आरो तोरा कुछ कहल को की भैया? कहली हा खराब जानी करिहा न्यू ईयर। अच्छा गुंडन भैया, तोरो खाली दीवाना कलके कि आर ककरो ककरो दीवाना कलके की? जन रोहतासी के दीवाना कैले बिया। अगर आप लोग का वीडियो न्यू का अच्छा लगा है तो वीडियो को लाइक और चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें। धन्यवाद, फिर मिलेंगे नया साल में।